Assalamualaikum. Today my topic Kingdom Panjai. Nanti semua kam topic tiada ada mungkin Kingdom Panjai nan mamunga zan pa Kingdom Panjai mana poyo sudah mungkin sa senga je kam nan Panjai Kingdom da gura. Agar nama kyo so khabar wala chungi da Protest and Panjai kam da chapter je kam nan mungkin ya soro ke dan tas sama start ke melu us tarah je kam nan biar mum gura awal je kam nan mungkin sa five kingdom system usai da jaga mungkin hara but explicator je kam nan jod karo. Pai ke je kam nan mungkin sa finger system jod karo jauh mungkin Kingdom muni rawa pai ke da tool flow karyat actually wa ar kya bacteria द्वारा प्रोकार्योट सौदा पर यो ग्रुप के चुलो न दाखो चाहिँ कमने समय नखरी जके चाहिँ आर्कियो बैक्टेरिया यो बल्न बदल दि तो पदे वजह माने दा फाइव किंगडम सिस्टम चाहिँ कमने ब्याखा छ अब सलोर बके नोर कमु यो बके मुगा किंगडम प्रोटेस्ट अब बल बके मुगा सा किंगडम फंजाई वा बल बके मुगा किंगडम प्लांट हुआ अब बल बके मुगा किंगडम एनिमलिया वा हो चोंगे अगब बके किंगडम मोनेरा के द्वारा बैक्टेरिया वा आर्कियो चुले हुआ न चोंगे दा नोर सांतस्रा लगा मुताले ओ कुला नगा विसि दासिनरा पर आर्कियो बैक्टेरिया के फरक से अब गदिना मख मुगा चाहिँ कमने एक्सप्लेन करी आगे माने मुगा चाहिँ कमने जान भइ का न ब्या आगे न बाद यो बल सिस्टम जो जाए थ्री डोमेन सिस्टम में और उस चिकमने रा थ्री डोमेन सिस्टम चिकमने चलेगी भाई कि दादरे डोमेन मुका जो से चाव मुका डोमेन बैक्टीरिया वा भाई कि तो बैक्टीरिया वा चुल और आगा डोमेन सिस्टम मुका स्टडी को डोमेन बैक्टीरिया है माने मुका जान कोई को बे पसे बल चिकमने मुका डोमेन आर क्या वा यानी पदे कि आर क्या चिकमने टोल वा चुल और आर क्या मुका दिन मख के चिकमने स्टडी का दा डोमेन बैक्टीरिया डोमेन आर क्या ते मुताले के चिकमने मुका और दा द्वारा डोमेन चिकमने रा मुका प्रोकार्योट और बले मुका सब डोमेन जो के चाहिए डोमेन यूकार्या भी और पदे के चिकमने टोल यूकार्योट वा चुल यूकार्योट्स मुंगा सकम de खुदा प्रोटिस्ट फंजाई de plants of animal dikana मतलब दा सलोर किंगडम dikana नो पादे के मुंगा दा सलोर किंगडम राजे नो माने चे मुंगा सकम किंगडम प्रोटिस्ट आतला नगा चे कमने मुंगा उवे उस देम नंबर पर यूकार्योट्स के चे कमने मुंगा ता किंगडम फंजाई राजी दा बचे कमने क्लियर काओ ब्याओ पसे चे कमने मुंगा किंगडम प्लांट की राओ ब्याओ पसे किंगडम एनिमलिया दा नबा का चे कमने नो क्लियर काओ नो उस चे कमने दिमाग ओकारो को चे मुंगा संगा किंगडम फंजाई चे कमने रारा सिदली उखा उस अलु स्टार्ट किंगडम फंजाई अवल नु माने जाने क्लियर का this was obtained from fungus da num chikamna de char dala hasil shwe da fungi da chikamna na fungus na chikamna no hasil shwe dai fungus gura asal ke fungi au fungus satawai fungi da fungus asal ke da fungi de khuda num yo ta singular de bal da plural de fungus chikamna da ta singular de ko chika de yo na sewa fungus ra ki ai ta amga fungi wayu fungi chikamna mun ka plural de kha no da num chikamna de char hasil shwe da fungus hasil shwe da fungus mun ka se लेकिन वर्ड दे मतलब दलाते नहीं जो भी चिकन नो लफ्ज देखा उस तदे माना सरा तदे मतलब से तदे मतलब दे मुखसा फ्लोरिश और नॉट उस द फ्लोरिश और नॉट चिकन से मतलब दे ना हो मुखा तदे फंगस चिकन माना फ्लोरिश मतलब दे गाटेदल और नॉट मतलब डिस्पिश पे गाटेदल यानी मतलब डिस्पिश पे चिकन ना गाटेदल ना मुखा चिकन दे फंगस माना नो पदे हो जमाने कता ख्याल कई ना पंजाब चिता का लुई की गटी की ग्रोथ कई तो दा चर डिस्पिच चिकन डिस्पिट की चिकन गटी की शायद डिस्पिच पे चिकन गटी की लेकिन मुंगा मिसाल वालू मशरूम चिकन मुंगा से पंजाब दा पे जाने का पुक्तो को दखा दे पेरियानो तो पाए मखा मुस्लिम मानो गोरा दा चिकन मुंगा से मशरूम देखा दा मशरूम मुंगा से पंजाब दा तो कता ख्याल कई दा चिकन डिस्पिच पे चिकन गटी की लेकिन गोरा यो बारान चिकन हो सो या डिस्पिच चिकन बारान सो जिसार ता पास हो गोरे ना आइलर गो दा पास चिकन आ मशरूम आले पेरियानो तो पाए चिकन राखा तो नोरा डिस्पिच पे चिकन ना जर जर ग्रोथ है जगह जिदा हो मुंगा समाना ना दे फंगस तो पदी वजह माने दे दगता दे दानुम ओली वार करे दे पंजाब दे दानुम ओली वार करे जगह जिदा डिस्पिच पे चिकन ना गाठी की जर जर सही दखा या को चिकन ना मुंगा सा दाम माना सो दे सर फंगस और बल मुंगा चिकन ग्रीक वर्ड दे Greek word of the fungi the पास मुंगा कम Greek लफ्ज इस्तेमाल लगा चिकन ना मुंगा सा माइक्स थे उस द माइक्स माना सरा माइक्स माना मुंगा सा चिकन ना फंगस यानी मशरूम ने चोंगे फंगस मुंगा सा चिकन ना माना तो मा फंगस चिकन ना लिख करे न माइक्स मतलब दे मुंगा सा फंगस सही था नो चोंगे दलता के मा मशरूम निकला नो मतलब कि मशरूम लाइक ऑर्गेनिज्म नो दलता माना माइक्स मतलब जका चिकन ना मशरूम निकला मशरूम से दे मुंगा सा फंजाई जका दलता के दास में से माइक्स मतलब ता सरे मशरूम लाइक ऑर्गेनिज्म सया नो माइक्स मतलब सरे ता का फंगस या तो मशरूम में से जका मशरूम ता का चिकन ना फंजाई दखा दा चिकन ना मुंगा ग्रीक वर्ड दा मुंगा इस्तेमाल होता चला पर फंजाई दा पर कम ग्रीक वर्ड है माइक्स देखा उससे कहता है द फंजाई मुतालिया के द फंजाई स्टडी के नगी तब द स्टडी ऑफ फंजाई इज कॉल्ड माइकोलॉजी आइदा जे कमने माइकोलॉजी वे जे और पता पदी माने क्लियर जे कि माइको नो वे ना माइक्स होते है और माइक्स मतलब फंजाई और लोजी से तवे स्टडी तवे रे ने द फंजाई स्टडी तवे रे माइकोलॉजी ची कमने वे रे खदा क्वांटम क्लियर उस वाला डेफिनेशन तो ताला सुता पूछे कि जरा का फंजाई से तवे तो तब और से जवाब पड़ते जिदा फंजाई मुंह कर सब बला दे दे तरफ तो पूरा फंजाई
fungi ci kam neno are eukaryotic da ci kam nemo so eukaryotic organism ne मतलब da पति को बताता प्रॉपर मेम्ब्रेन बाउंडेड न्यूक्लियस पर मिलावी के मेम्ब्रेन बाउंडेड सेल ऑर्गेनेल बरता ci kam neno मिलावी की नदा fungi मुका so eukaryotic डबल दा मुका सा यूनिसेलुलर दे मतलब दा मुका सिंगल सेल ना जोड़ते लेका कमुंगा मिसाल वालो ईस्ट खमीर छोड़ते वेले छी दा मुका सा यूनिसेलुलर fungi दा और बायोलॉजिकल नूम ci kam neno मुका सा saccharomyces दे saccharomyces मुका सा बायोलॉजिकल नूम ने चादरी ईस्ट खा नो दा fungi ci kam neno मुका eukaryotic da bal मुका सा यूनिसेलुलर ऑर्गेनिज्म दे और दा ता सा मल्टीसेलुलर ci kam neno हम की देशी हो मल्टीसेलुलर की देशी बट नॉट ट्रू लाइक प्लांट्स खुद बूटी बशान से कम ने दे ता सा मल्टीसेलुलर से कम नशी की रे जिसंग बूटे ता सा मल्टीसेलुलर आ शानदार सा फंजाई को मल्टीसेलुलर नहीं ट्रू मल्टीसेलुलर मतलब दाले चिसंगा ता सा से कम बूटे मल्टीसेलुलर दे नो आ शान से कम दे मुकम्मल मल्टीसेलुलर से कम नी सईदा नो दा फंजाई से कम ता सा ट्रू मतलब मल्टीसेलुलर दा की दे सो ना ट्रू मल्टीसेलुलर दा से कम नशी की दे ना ट्रू मल्टीसेलुलर kamunga misali kwa wale mashron da periano da topai da tayado msaida da ci kamne munga so multicellular de biological numi ci kamne munga sa agaricus de na agaricus ci kamne munga sa biological num de cha da mushroom au mushroom ci kamne munga so multicellular fungi da ha da point ci munga sa definition ke bal munga sa da fungi ci kamne na munga sa chlorophyll sta क्लोरोफिल मतलब दारे से विदाउट क्लोरोफिल दा यानी पद की चे कमने मुंगा सा क्लोरोफिल निष्ठ पसके पंजाई की क्लोरोफिल जे निष्ठ है मतलब चे ताका सा पंजाई के पिगमेंट निष्ठ है जो पिगमेंट निष्ठ है मतलब सीधा ताका सा फोटोसिंथेसिस से कमने नहीं कोले लेकिन जो फोटोसिंथेसिस para को पिगमेंट जरूरत है और पिगमेंट से दे मुंगा सा क्लोरोफिल है और क्लोरोफिल पद के स्टे ना सीधा पद क्लोरोफिल निष्ठ है जब फोटोसिंथेसिस नहीं कोले तो सीधा ताका सा फोटो Jadi dah fotosintesis nasi kule, dia bata ka khpal khorak संग तैयार है मतलब कि दामों का ऑटो ट्रैफिक ने ऑटो ट्रैफिक मतलब खपल खोराक खपल मान तैयार संग से बूटे या नो पंचायत ता का ऑटो ट्रैफिक ने बल्कि ता का हेट्रो ट्रैफिक ते यानी देश करने तो बल्ला खोराक अली खपल से करने खोराक ने से तैयार ले दामों का एक क्लोरोफिल से मतलब चपदा के दरला से करने मुखा सा सिर्फ क्लोरोफिल निष्ठे दामों का नॉन फोटोसिंथेटिक के दामों का फोटोसिंथेसिस करने निश कुले लोम बदियो जमान दे करने मुखा सा हेट्रो ट्रैफिक ते मतलब दाले से बल्ला से करने खोराक हासिल है चाहिए खा पदे मालूम पोषी हाँ डेट फोजेस और देश के नाम का सब फोजेस का मतलब दाले जरा बॉडी मुंगा संग रामु का तेलस बॉडी दा तो फंजाई जो मुंगा से कम जैसे हमने आगा चिकना मुंगा तेलस मानदा सो मा बे जम पूछ तेलस मुंगा दास बॉडी तो वायु छुपाई के स्टेम तना ता न मिलावी की रूट्स जाने यार न मिलावी की दास अनयूज प्रॉपर न पानी दा चिकना न मिलावी की न आवे बॉडी त मुंगा सो आगे त मुंगा तेलस बॉडी वायु दास अन तेलस बॉडी चिकना न मुंगा द फंजाई हमने मतलब फंजाई के मुंगा ला स्टेम रूट्स और लीव दा बाकी चिकना न मुंगा सा निष्ठ खा which can be found in everywhere da मुंगा से कम ना कम जाएगी दा फंजाई से कम ना मुंगा से कम जाएगी सही कम जाएगी उसी की दा मुंगा से एवरीवेयर मतलब आ जाएगी से कम ना ता खा उसी की सही दा दिवा जमान ने एवरीवेयर पर से कम ना तो कार्बोपोलिटन तक से कम ना हम इस्तेमाल ले से कार्बोपोलिटन मतलब दा है पूरा दुनिया की उसी की यानी मतलब दा है फंजाई को अर्ज आएगी तो दिवा जमान ने कार्बोपोलिटन तक वाला से कम ना हम इस्तेमाल ले तो फंजाई ता खा से कम ना पर अर्ज आएगी मतलब पोबो के पर हवा के पर अर्ज आएगी कम ना ता खा फंजाई से कम ना स्टे खा बोले मुंगा से कम आउटर मोस्ट बाउंड्री ऑफ द सेल ऑफ द फंजाई the फंजाई से मुंगा से कम सेल ले और दागे से कम आउटर मोस्ट बाउंड्री दा लगा मुंगा से दागा मुंगा सेल वाल ले यानी पता कि सेल वाल मौजूद है सेल वाल मुंगा से आउटर मोस्ट बाउंड्री दा संग जे मुंगा द प्लांट्स तो बूटी जे कम सेल वाल ले को मसला बकी दाना सिर्फ बूटी जे मुंगा से कम सेल वाल ले नो पाल के दरना मुंगा सेलुलोज मिलावे कि यानी द सेलुलोज ना जे कम ने मुंगा से जोड़ दे द प्लांट सेल वाल लगा जोड़ दे और फंजाई सेल वाल जे कम ने का मुंगा द काइटिन ना जोड़ दे नो पदी और माना द बूटी ना जे कम ने बदल ले से दा फंजाई का काइटिन से काइटिन मुंगा से कार्बोहाइड्रेट से व्यापक कार्बोहाइड्रेट्स की पॉलीसेकेराइड है पॉलीसेकेराइड कम होते हैं नाइट्रोजन कंटेनिंग पॉलीसेकेराइड डा से पॉलीसेकेराइड है चाहे नाइट्रोजन कंटेंट है मतलब पाई के कम नाइट्रोजन उस कार्बोहाइड्रेट से तवेली पॉलीसेकेराइड डाटोल चिकन ना मुंगा पद्यम नंबर चैप्टर बायोलॉजिकल मॉलिक्यूल के चिकन क्लियर करो आल दम बेजान हो करो तो नी दिक्कत रहना कार्बोहाइड्रेट्स बाय अब्दुल्ला जफर या पॉलीसेकेराइड बाय अब्दुल्ला जफर वर्क करता बराशी दा पॉइंट्स पर चिकन ने जानता आल तक क्लियर के हां ना काइटिन चिकन ने तो शॉर्टकट वे दामो का पॉलीसेकेराइड नाइट्रोजन कंटेनिंग पॉलीसेकेराइड तो दा जो मुंगा सा डेफिनेशन जो फंजाई डेफिनेशन मुंगा संगरे या फंजाई मुंगा सा यूकारियोटिक ऑर्गेनिज्म दे यूनिसेलुलर हम दे और मल्टीसेलुलर ऑर्गेनिज्म हम दे हो बट नॉट ट्रू द प्लांट्स मुंगा
څنګه بوټي چې څنګه مونږه سره ملټي سیلولر دی دا څنګه ملټي سیلولر نه مطلب چې ملټي سیلولر دی خو ټرو ملټي سیلولر چې کوم نه صحیح ده او بل مونږه سره کلوروفیل دی یا کلوروفیل پکې نشته هیټروټراپیک دی یا د بل چې کوم نه خوراک حاصلای صحیح ده او بل د باډي چې کوم نه مونږه تیلس باډي ده او په دې کې چې مونږ او بل دې ارزای کې چې کوم نه ملاويږي او د دې چې کوم اوټرموس باندې دا مونږه سلوال چې د سنا جوړه د کارټین نه جوړه د واله مونږه سره ډیفینیشن نه چاله فنجای ښه اوس واو کریکټریسټکس اف دی فنجای د فنجای خصوصیات چې کوم نه چې ور فنجای کې چې کوم نه مونږه څه خصوصیات دي د خصوصیات چې کوم نه مونږه سي دی فنجای نو خیر هغه مونږه سومې چې دا مونږه ته یو خصوصیات چې دا مونږه یوکاریاتیک ته او یونیسیلولر ده او ټرو ملټي سیلولر چې کوم نه صحیح دا مونږه وي خو بس نیکسټ چې کوم نه هغه واو لګا هیټروټراپیک د مونږه دای چې کوم نه خصوصیات دي ښه دا کریکټرز د خصوصیات چې کوم نه مونږه سره لومړی خصوصیات مونږه په بوک کې ده هیټروټراپیک څنګه چې تا ماده دا وي چې دا مونږه هیټروټراپیک نه یعنی هیټروټراپیک ته ځکه چې فوټوسنتز نشي کولای چې هیټروټراپیک د بل خوراک حاصلای څنګه چې مونږه هیټروټراپیک د بل نه کوم نه خوراک حاصلو صحیح ده نو فنجای فود obtained from either د چې کوم نه څه چل کوي خوراک چې کوم نه حاصلای either مطلب یا from dead organic matter یا چې کوم نه د dead organic matter نه چې کوم نه خوراک حاصلای یا هغه ته چې کوم نه مونږه سپروبز وایو یا وته چې کوم نه سپروپایټس ورته هم ویل صحیح ده او یا چې کوم نه دای دا لیوینګ ارګانیزم نه خوراک حاصلای چې کله د لیوینګ ارګانیزم نه خوراک حاصلای نه هغه ته چې کوم نه به مونږه پیراسایټ وایو صحیح ده لیوینګ ارګانیزم نه هغه ته به مونږه سوایو هغه ته بیا چې کوم نه مونږه پیراسایټ وایو او چې کله دا د نان لیوینګ نه and the dead organic matter نه خوراک حاصلای هغه ته به مونږه سپروبز یعنی سپروپایټس ورته چې کوم نه وایو اوس دا فنجای چې کوم نه څنګه خوراک حاصلای ته دا نه dead organic matter نه صحیح ده د داسې چلو کې کنه چې فنجای ریلیز ډایجسټیو انزایم د دې چې کوم ډایجسټیو انزایم دی هغه چې کوم نه دی ریلیز کی هغه چې کوم نه دی خارج کی هغه دی ریلیز کی څه چلو شي and the dead organic matter حکم لا کې خارج د dead organic matter د پاسه چې کوم نه خارج کی with dissolve چې هغه په وجه باندې انزایم په وجه باندې هغه dead organic matter څه هغه چې کوم نه dissolve شي ان هغه چې کوم نه مات شي هغه مات شي and then fungi absorb the digested material and دا fungi چې کوم نه څه absorb کی څه جذب کی هغه digested material چې کوم نه جذب کی into their body پر جسم دا ګورا ساده مطلب دا دی دا تاخصه یو ډډ ارګانیک میټر دی او پنجای چې کوم نه تدینه خوراک حاصلای نو مطلب چې دا پنجای تاخصه کومه ولا دا سپروبز دی ان دا تاخصه سپروپایټ دی چې نو پرس کا دا تاخصه کوم نه ډډ ارګانیک میټر دی او دا تاخصه فنجای دا دا خوراک څنګه حاصلای د چې کوم انزایم دی کوم ډایجسټډ انزایم دی هغه د ریلیز کی ډډ ارګانیک میټر د پاسه چې د پاسه ریلیز کړي دی ولا هغه خوراک هغه انزایم څه چلو کی هغه ولا خوراک مات کی هغه ولا ډیزالو کی دا خوراک ولا هغه مات کی ان د څه چلو کی بیا دا فنجای څه کارو کی د چې کوم نه هغه خوراک بیا څه کی هغه چې کوم نه بیا ابزارب کی خوراک څه کی هغه چې کوم نه بیا ابزارب کی نو په دې وجه باندې په دې کې موږ څه کم یو ډایجیشن کیږي په دې کې چې کوم نه موږ څه ایکسټرنل ډایجیشن کیږي مطلب چې د جسم کې موږ ډایجیشن نه کیږي انټرنل نه کیږي بلکې د جسم نه بهر چې کوم نه ډایجیشن کیږي د انزایم په ذریعہ سره د چې کوم نه انزایم ریلیز کوي دا نو اټ از ایکچولی ایکسټرنل ډایجیشن هغه بلکې چې کوم نه موږ څه اصل کې ایکسټرنل ډایجیشن چې کوم نه کیږي دا خو پکې دا پوینټ شو چې دا سپروبز چې مونږه څه کوم فنجای د مطلب دا څه فنجای چې هغه ډېر ارګانیک میټر نه خوراک حاصلای څنګه حاصل او کوم چې مونږه څه پیراسایټیک دي نو سوري د لګیا پوینټس باندې پاتې شو پیراسایټیک چې کوم نه دا مونږه څه د لیوینګ نه چې کوم نه خوراک حاصل هغه ته ماوي او دای لپاره چې کوم نه د انزایم ضرورت نه ځکه چې دای الریډي چې کوم نه ډایجسټډ فود چې کوم نه حاصلای دا کوم لیوینګ ارګانیزم نو کړه چې دای زمونږه خوراک حاصلای نو مونږ خوراک چې کوم نه حل کړه د کوم کې دنه انزایم دي زمونږه خوراک چې کوم نه هغه څه کوي ډایجسټ کړه دي چې کوم دا مونږه کوم فنجای دي کوم چې مونږه څه پیراسایټیک دي یا لیوینګ نه خوراک حاصلای نه لیوینګ خداغه د پاره خوراک حل کړی یو نو ته به د انزایم ضرورت نه نو نه پیراسایټیک ته کوم نه به د انزایم ضرورت نه کوم فنجای چې دا پیراسایټیک دي هغه ته د انزایم ضرورت نه ځکه چې الریډي هغه ته کوم نه ډایجسټډ فود وته کوم نه ملاويږي هغه چې کوم نه خپل حصہ علي صحیح دام ته کوم نه کلیر شو دا موږ ځای ټوټ راستي او چې کله دای دا د ډېر ارګانیک میټر نه خوراک حاصلای نو بیا موږ سپروب جوړه سپروپایټس او چې کله د لیوینګ نه خوراک حاصلای نو بیا ورته چې کوم موږ پیراسایټ کوو دا خو چې کوم نه موږ څه دا یو کریکټر شو بل چې موږ سره کریکټر ده کنه هغه موږ څه سیورل سیل ټایپ مطلب سیورل مطلب کای یعنی ته دای چې کوم نه موږ ډېر شه د سیل چې کوم نه قسمه د چا د فنجای او څنګه دې تر تاوه فنجای آر میډ افټر فنجای چې کوم نه موږ د سره جوړه دا چې کوم نه موږ څه تنده یعنی دا چې کوم نه موږ نه راځه خو کته دلته کې چې کوم نه اولي کې ته دلته کې چې کوم نه فیلامنټس اولي کې نو هغه صحیح ده فیلامنټس کله کې فیلامنټس اولي کنه
filaments ci kam nanu uli ke na ba ci kam nanu ज्यादा बेहतर है सही दा मतलब से दैता खासा न पेरेमेंट्स पर शक्ल की यानी दास पर तारुनो पर शक्ल की दा सही दा filaments no da sana ci kam ne joy made of ten मतलब दा ci kam ne मुंह हसन नराई बल्लांगी मुंह से kam nanu ugdaya cylinder और कम स्ट्रक्चर की स्ट्रक्चर संगई अगा ci kam nanu cylinder पछानी known as lagi tabi amunga sawayu agi ta ci kam ne amunga high p wayu au high p munga plural numne singular ci kam ne aga munga single sare aga munga high pare ci ka yaw na si waki ki high pa no bawarta ci kam ne munga high p wayu saya alo fanjai ci kam ne data ka sisi de fanjai ci kam ne data ka so filaments de yo संग ci kam ne जोड़े सना जोड़े yo ten ne lang de ugad de au cylinder shikal ki de sai da kha au de da munga ci kam ne high p wayu au single da ci kam ne munga high pa wayu kha वसो चिकला दामु खसदा कम हाई पी चिकला दाई रायो जायचे न्यूमरस हाई पी न्यूमरस मतलब जो ढेर से मिकदार के ढेर से लार्ज नंबर से कम नंता का हाई पी रायो जायचे पहले कंबाइन से टू फॉर्म फंगल बॉडी नगा से कम नंता फंगल या फंजल बॉडी से कम न जोड़े मतलब द फंजाई जिसम नगा से कम न जोड़े जाके तब आमुंगा सो आगे तब आमुंगा से कम न माइसीलियम मालूम सदा माइसीलियम से कम न मुंगा सतावाल चिकला ढेर से हाई पी से कम न नगा पहले कंबाइन से न्यूमरस नंबर के हाई पी ci kam ne khpala ki combine chi au ta khasa chi kam ne na fungi body जोड़ा के आगे ta chi kam ne munga mycelium wano mycelium de chi kam ne ope jang kha pade mane jan clear ka da da ga high p mane chi kam ne jan clear ka no de tara ta gola da ci kam ne ta sama jud kadi de da ci kam ne munga sa high p di sai da high p ugura munga singa we ci da munga sa fungi body ci kala singa ci kala munga tini narai no gura ci kam ne munga narai da au ci langi ugudi no gura munga sa ugdara au bal munga cylinder no gura ta kha ci kam ne no cylinder kon ki shikal ki da kala no de ta munga sawayu de ta ci kam ne munga high p ba to high p ci kam ne hum ba munga ba kismara ugura dan ta kha sa high p da au dan ta kha sa high p da dan na kha sa high p da au dan na kha sa high p da sai da वो कदे दे तरह दखयालो के कना चोंगे हाई पी में से का इस्तेमाल करे चियो न रे गोरे ज्यादा सिंगल मुंगा हाई पावायु बोतल जमा हाई पी दिगले यानी ज्यादा ले कगुरा यो हाई पा बला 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 हाई पा नो जी दे शेडी नो पदियो जमा मुंगा व सवायु हाई पी व जे कमने नो और पर ये आरी यो हाई पा के चिकन खपल न्यूक्लियस मौजूद है दाता खस यो हाई पा पदे के खपल न्यूक्लियस डायरेक्ट कलर वाला जे कमने नो न्यूक्लियस जाय सही था ना मा चे डॉट्स कर दे ना यो हाई पा पदे के खपल न्यूक्लियस ना बला हाई पा पदे के खपल न्यूक्लियस ना बला हाई पा पदे के खपल न्यूक्लियस ना सान ना बेल बेल हाई पा दी और दाई की चिकन खपल न्यूक्लियस लगे दे उन चोंगे हाई पा को सिंगुलर दे और प्लूरल तमंगा हाई पी व नो पदियो जमा नो टमाटर के हाई पी इस्तेमाल कर दे दार ता क्लियर शो पदे वाला पूछ का उस हाई पी की चिकन संग दो किस्मनी नियो दे मुंगा सेप्टेट हाई पी और बेले मुंगा से ए सेप्टेट हाई पी वो सेप्टेट हाई पी चिकन से मतलब है सेप्टेट हाई पी मतलब दार है ना मुंगा से कम दा हाई पी दी अंद दाई दरमियान से चिकन मुंगा से मेम्ब्रेन ने कम सेल मेम्ब्रेन ने आगा चिकन ने लोगों की दास दगा शवे हो योजाय ना रे न सूर्य पकिस्ते 4 पके चिकन ने जोड़ दोगा 4 पके चिकन ने जोड़ दे हो आगा मेम्ब्रेन से आगा सेल मेम्ब्रेन से आगा चिकन ने दासे दगा शवे कौन के खता कौन के यो बलसरा चिकन ने सिशवी दासे चिकन ने खती कौन के दी तो पदी वजह मानदा कि मुंगा सेप्टेट टिन दे चिकन ने मुंगा सेप्टेट हाइपर देखो गए सिम्पटम प्रेजेंट बिटवीन टू हाइपर सेल्स दल्ला की चिकन ने असल के मुंगा सिम्पटम चिकन ने मौजूद दी सिम्पटम मतलब दा सुरी पके चिकन ने मौजूद होगा दलता सूर्य मौजूद दलता दा मुंगा चिकन ने सिम्पटम पके चिकन ने सिरी मौजूद है प्रेजेंट बिटवीन टू हाइपर सेल तो दो हाइपर सेल दरमियान चिकन ने दा का मौजूद है सिम्पटम चिकन ने मौजूद है दा ता चिकन ने यो हाइपर सेल है और दा ता बल हाइपर सेल है यो का तदी दरमियान चिकन ने ता का मौजूद है सिम्पटम दा का मौजूद है जे का ता दो हाइपर सेल चिकन ने रायो जाची और मियास के चिकन ने सिम्पटम मौजूद है तो दा से किस्म हाई पी तमंगा सो आगे ता चिकन मुंगा सेप्टेट हाई पी वायु क्लियर हाँ उस चिकन पक्की दा सेप्ट पक्की नी तो दे तरह तौगुरा दाम ता सा हाई पी दी मतलब यो हाई पा बला हाई पा बला हाई पा बला हाई पा बला हाई पा उदय चिकन सेल मेम्ब्रेन दा चिकन दा से पक्का तमाने न धरा गले सही तौगुरा पदे के पक्का धरा पदे के मुंगा चिकन ना सेप्टम चिकन ने जोड़ को पदे के मुंगा सेप्टम चिकन ने नदी जोड़ और सुरी पक्की चिकन ने मुंगा निष्ठे जी सेप्टम पक्की निष्ठे तो मुंगा ए सेप्टेड हाई पी वा ए सेप्टेड मतलब ता का विदाउट सेप्टमी ओगुरा पदे के ता सेप्टम चिकन ने निष्ठे कना और ता का से दा यो हाई पा दा ता यो हाई पा बला हाई पा बला हाई पा बला हाई पा और प्लूरल से
مونږه سا هاي پی نه دا تا دا سه هاي پی دا چې په دې کې سپټم نشته نو په دې وجه باندې موږ اسپټډ هاي پی وایو دا تا دا سه هاي پی دا چې په دې کې دا سمټم موجود دي نو په دې وجه باندې ته چې کوم نه موږ سپټډ هاي پی چې کوم نه نو کلیر شو دا او دلته وګوره دا معلومیږي چې دا موږ څنګه چې کوم نه دغه ملټي سیلولر دا خو بنا ټرو د پلانټس فسان چې کوم نه ټرو نه نو ټرو څنګه نه دی که تا خیال کړی نو وګوره دلته پکې چې کوم نه تا دا پور پکې چې کوم نه جوړ دی مکمل چې کوم نه یو ځای شوی نه مکمل ته ملټي سیلولر چې کوم نه جوړ دی لکه دا اوس یو سیل دی دا بل یو ځای شو بل یو ځای شو بل یو ځای شو نو بیا به تا ویل چې ملټي سیلولر د خو نه دغه پکې شته سورې پکې شته سورې پکې شته نو په دې وجه باندې دا چې کوم د نن مټیریل دی دا خو یو بل ته چې کوم نه سره راتلی شي کنه راي وسوم وغیرہ خو یو بل ته چې کوم نه سره راتلی شي کنه او په دې وجه باندې موږ چې کوم نه ټرو ملټي سیلولر چې کوم نه ښه دام کلیر شو سیورل سیل ټاپ چې کوم نه هم کلیر شو مطلب چې موږ دا ډېر څه قسمونه چې کوم نه فنجای دي دا چې کوم نه تاسو ما وګه ورپسې نیکسټ سلوار وایو سلوار خو تاسو ما وایي چې موږ د کاټین نه جوړ دی او بره مې د چې کوم نه په کیسه خلاص کړه صحیح دا یو دا چې کوم نه شو سلوار موږ چې کوم نه سره جوړ د کاټین نه جوړ ده بل کریکټر د موږ سره نیوکلیر مایټاسس مطلب ته په دای کې تاسو مایټاسس کیږي خو نیوکلیر مایټاسس کیږي نه په مایټاسس کې بل نیوکلیر چې کوم نه موجود ګورا Mitosis is a mitosis cell division. It is a type of cell division in which one parent cell divided into two daughter cell having same number of chromosomes. ताकि सब बच्चे कम नहीं क्या उस cell के अब two daughter cell सब बच्चे कम नहीं convert किए two daughter cell के बच्चे कम नहीं divide किए होए के चिकम number of chromosomes दी अब बच्चे चिकम नहीं same ही देता चिकम नहीं मुंगा mitosis हो mitosis चिकल शुरू किए नो पदे किसे चल किए पदे के चिकम नहीं nuclear membrane ले चिकम नहीं खत्म की लेकिन दे तरता गुरा ताकि सफरस का mitosis کیږي کنه دا تاسو یو سیل نه دا پکې دا نیوکلیس ته نیوکلیس کې دا کروموسوم دی چې کله تاسو مایټاسس کیږي دا اول دا نیوکلیر میمبرین څخه چلو شي دا ختم شي دا ختم شي دا کروموسوم څه دای چې کوم نه بار ته راوځي دا کروموسوم چې کوم نه کلاو شي چې دا کروموسوم کلاو شي بل دا کروموسوم چې کوم نه یو پول ته او بل پول ته چې کوم نه زیات څه په ذریعہ سره سنټریولا او سپاینل فایبرس په ذریعہ سره چې کوم نه دي سپاینل فایبرس او سنټریولا واسه په دې کې مدد کوي دا کروموسوم نیم یو خوراکي او نور چې کوم نه بل طرف راځي صحیح دا موږ چې کوم نه په مایټاسس کېږي خو دلته کې مسله دا ده چې موږ نیوکلیر مایټاسس دی مطلب دا دی چې د سره بچ کوم نه نیوکلیر میمبرین چې کوم نه نو ساده مطلب دا چې فنجای دا مایټاسس چې کوم نه هغه مختلف دی په پلان کې چې تاسو کوم مایټاسس کېږي او په انیمل کې چې تاسو کوم مایټاسس کېږي نو ګوره نیوکلیس ډیوایډډ وذ نیوکلیر میمبرین انټیکټ د کې چې کوم نه نیوکلیس موږ سره ډیوایډ کېږي نو د سره سره چې کوم نه نیوکلیر میمبرین چې کوم نه هم موجود دي انټیک مطلب چې هغه نیوکلیر میمبرین به وسه چې کوم نه همي صحیح ده هغه به چې کوم نه ختمي نه نو دې تر تا ګوره دا ګوره موږ د فنجای والا نه لري دا ته ما دا شان چې کوم نه جوړو چې مثال هغه چې دا تاسو چې کوم نه یو انیمل سیل والو صحیح ده اوس دا غواړي چې کوم نه څنګه د فنجای والا چې کوم نه څنګه نو څنګه په فنجای کې هم غواړي چې نیوکلیر میمبرین چې کوم نه ختميږي نو پاس کړه دا چې کوم نه د فنجای سیل ده پرس کړه اسی جس مثال او دا چې کوم نه موږ اوس مایټاسس کوي چې مایټاسس کوي نو څه چل باقي تاسو باندې نیوکلیس به ډیوایډ کیږي خو نیوکلیر میمبرین سره نو دلته کې بچ کوم نه تاسو کروموسوم چې کوم نه سي هغه نه بچ کوم نه نیوکلیر میمبرین به ختميږي نه نیوکلیر میمبرین بچ کوم نه ور سره یې صحیح ده څه چل بھائی نیوکلیر میمبرین به ور سره او بچ کوم نه ختمي ګوره ډیفرنس کوم نه سره به دا ډیفرنس ته پکې چې په بوټو کې او په انیمل کې چې کوم مایټاسس کېږي دای کې د نیوکلیر میمبرین ختمي کې او دلته چې کوم نه نیوکلیر میمبرین ته نه ختمي کې ان چې دینه پاس چې څومره دا ډیویژن کېږي نو دای سره بچ کوم نه ساته دي دای سره بچ کوم نه دا نیوکلیر میمبرین به وسه چې کوم نه اټې دي دا چې مخ کې دا شانزي دا نیوکلیر میمبرین به وسه سي دا به سره چې څومره نیوکلیس تاسو چې کوم نه ډیوایډ کېږي نو دا شان وسه نیوکلیر میمبرین بچ کوم نه هم ډیوایډ کېږي چې څومره کروموسوم تاسو ډیوایډ کېږي دا شان نیوکلیر میمبرین به وسه هم نیوکلیر میمبرین به چې کوم نه ختميږي نه نو دا دواړه مختلفواله چې موږ د بوټو یا د زناورو چې کوم مایټاسس هغه بدل دي او د فنجای دا بدل دي بس دا فرق ته بګي چې زموږ څخه کوم مایټاسس کېږي نو پای کې اول هغه موږ څخه نیوکلیر میمبرین ختم شي او کروموسوم چې کوم نه آزاد شي او دا موږ څخه کوم نه ډیویژن شروع کېږي خو دلته کې چې کوم نه موږ څخه نیوکلیر میمبرین چې کوم نه ختميږي نو می ساتم چې دا به کلیر شي دې باندې بچ کوم نه پوه شي کینګډم بنجای بچ کوم نه کلیر اوس په سن نیکس بیا دا چې کوم نه موږ په سلور ګروپسونو کې چې کوم نه ډیوایډ کړل دا تقریبا سلور ګروپس کو سورا دي آی کې غلطه جمع نو په سن نیکس بچ کوم نه هغه وایو صحیح ده اوس اخره کې کوېشن تاسو نه دا راځي کنه کسر کې تاسو خیال کړئ ان دلته کې مونږ وایو چې دا مونږه سیل ډیویژن دی مایټاسس یا چې کوم نه میاسس دا مونږه سیل ډیویژن دی
نکته خیال کې دلته کې خو سیل چې کوم نه ډیوایډ کېږي نه سیل چې کوم نه هغه ډبلېږي یعنی چې کوم نه ملټیپلیکیشن کېږي انو دغه سره د مایټاسس یا میاسس دا چې موږ سیل ډیویژن استعمالو د دې ته موږ سیل ملټیپلیکیشن ورته ولې نه وایو ځکه چې هغه خو موږ چې کوم نه د دې ملټیپلیکیشن نه کېږي دا خو یو سیل چې کوم نه هغه ډبل شي نو مطلب چې ضرب یې چې کوم نه وخوړه نو کوېسچن تاسو نه دا لګی نه موږ سیل ډیویژن دی نو دې ته چې کوم نه سیل ملټیپلیکیشن ورته چې کوم نه ولې نه دی ویلې چې سیل ډیویژن ورته ویل دی په دې کې خو تاسو چې کوم نه ډیویژن چې کوم نه کېږي بلکې دا چې کوم نه ملټیپلیکیشن کېږي کته دا شانو ورالو ګوري دا چې کوم نه سیل دغه څه کېږي هغه سی واقعي چې کوم نه ضرب خوري نو تا نه دا کوېسچن دی چې دلته کې سیل ډیویژن چې کوم نه ولې استعمال کړي ډیویژن ته کې اوس ولې استعمال کړي سیل ملټیپلیکیشن ورته چې کوم نه ولې نه وي دا به تاسو په کمنټ سیکشن کې وایي ان شاء الله او پسې نیکسټ چې کوم نه هغه سلو ګوف پسې کوم نه وایو آی پورې مونږ اجازه راکړئ او ما غره ان البلاغ جزاکم الله خير واحسن الجزاء